प्रदेश भर के संगे संग खरोरा म घलो राखी तिहार म बहिनी मन अपन भाई मन ल बांधिन रक्षा सूत्र, दीर्घायु जीवन के दिन शुभकामना। भाई मन बहिनी मन ल ओकर रक्षा के दिन वचन। कल राखी के तिहार पूरा प्रदेश में धूमधाम से मनाए गिस। अइसने अलग-अलग शहर या गांव के जैसन खरोरा में भी कल राखी के तिहार बिहनिया से ही लेकर के देर शाम रात तक के पूरा उत्साह के साथ में मनाए गिस। भद्रा खत्म होए के बाद बहन मन भाई मन के कलाई म राखी बांधिन और भाई मन अपन बहन मन ला उपहार दे के संग उनकर जीवन में रक्षा के वचन दिन। बहन मन सुबह से ही तैयार होके भाई मन के इंतजार करत रहिन हे। जैसे ही भाई मन घर में पहुंचिन तो बहन मन थाली में तिलक, फूल, दूबी, राखी, दिया से सजा करके उनकर स्वागत करिन। भाई मन ला राखी बांधे के बाद मिठाई खवा के उनकर मुंह मीठा करिन और दीर्घायु के कामना करिन। अइसने तिहार खरोरा के असन प्रदेश के अलग-अलग इलाका में भी मनाए जाए के समाचार मिले हे। ये मौका म प्रदेश के राजनेता, अधिकारी, व्यापारी समेत अलग-अलग वर्ग के लोगन मन भी अपन-अपन घर परिवार के साथ में राखी के तिहार ला धूमधाम से मनाइन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।